मुंडी रेस्टोरेंट में आया सजाद हुसैन मल और अजु टॉपिक है टैम्परेचर टैम्परेचर के बेन लफ्जन में चब है गर्मी पद गर्मी पद यानि टैम्परेचर असें अस माहौल में मौजूद गर्मी या अस बॉडी में मौजूद मेर, टेम्परेचर के मयर मयरमेंट जो यूनिट आ आम्परेचर के पे एक्सप्लेन कें अस टेम्परेचर के एक्सप्लेन द डिग्री ऑफ हॉटनेस द डिग्री ऑफ हॉटनेस कंहिं शइ जो गरम हुजणु ऑर कोल्डनेस या कंहिं शइ थदे हो हुजण खे इज़ कॉल्ड टैम्परेचर उनखे छा चइबो आहे त इहो टैम्परेचर आहे माना कंहिं शइ जो गरम हुजणु या कंहिं शइ जो थधो हुजणु असां हुनखे छा कंसीडर कंदासीं त हिन में टैम्परेचर आहे याने टैम्परेचर ॿिनि कंडीशन में थी सघे थो घटि टैम्परेचर ऐं वधीक टैम्परेचर टैम्परेचर घटि हूंदो त शयूं थधियूं हूंदियूं टैम्परेचर वधीक हूंदो त शयूं गरम हूंदियूं अहिड़े क़िस्म जे उन मयरमेंट खे असां टैम्परेचर चवंदासीं हाणे टैम्परेचर छा आहे त टैम्परेचर मयरु करे सघिजे मुख़्तलिफ़ स्केल्स सां गर्मी पद मयरु करे सघिजे थो मुख़्तलिफ़ु स्केल्स सां जंहिंखे चइबो आहे में थर्मोमीटर थर्मोमीटर सां हिन खे मयरु करे याने टैम्परेचर खे मापण जे लाइ औज़ार इस्तेमालु थींदो थर्मोमीटर चइबो थर्मोमीटर जा टे टाइप्स थींदा मदद सां असां टैम्परेचर खे मयरु करे सघूं था हाणे टैम्परेचर खे मुयरु थर्मोमीटर जा टाइप्स आहिनि टे नम्बर पहिरियों जेको टाइप आहे उहो आहे सेल्सियस जंहिंखे ॿियनि लफ़्ज़नि में सेंटीग्रेड बि चइबो डिग्री सेंटीग्रेड या नम्बर सेकंड जेको स्केल असां इस्तेमालु कंदा आहियूं टैम्परेचर खे लाइ स्केल आहे फारेन हाइट जेको स्केल आहे इहो बि इस्तेमालु कयो वेंदो आहे टैम्परेचर खे मापण लाइ जंहिंखे डिग्री फारन हाइट चइबो आहे ऐं डिग्री सेल्सियस ऐं डिग्री फारनाइट नंबर टियों जेको स्केल आहे उनखे चइबो आहे कैलविन हाणे केलविन स्केल बि आहे जंहिं सां मदद सां टैम्परेचर मापींदा आहियूं हाणे इहे टैम्परेचर मुख़्तलिफ़ु शयुनि जा आहिनि जेके असां मापे सघूं था मुख़्तलिफ़ शयुनि जो मुख़्तलिफ़ स्केल सां मापियो वेंदो हर स्केल जो पंहिंजो पंहिंजो पहिरां चवंदा टैम्परेचर जेको है मुख़्तलिफ़ स्केल्स में ह्यूमन बॉडी जो नॉर्मल छा थींदो आहे ह्यूमन बॉडी इंसान जो जो बॉडी टैम्परेचर आहे ह्यूमन बॉडी नॉर्मल टैम्परेचर हाणे ह्यूमन बॉडी जो जेको नॉर्मल टैम्परेचर आहे गर्मी पधो आहे उहो मुख़्तलिफ़ स्के स्केल्स में केतिरो थींदो आहे हाणे जेकॾहिं असां सेल्सियस में असां पंहिंजो नॉर्मल टैम्परेचर मापींदासीं डिग्री सेंटीग्रेड में पंहिंजो नॉर्मल टैम्परेचर मापींदासीं तो वो बीह थर्टी सेवन डिग्री सेंटीग्रेड सवाल इन है इंसान जो नॉर्मल बॉडी टेम्परेचर सेल्सियस में घो बी तर्टी सेवन डिग्री सेंटीग्रेड नंबर सैकेंड तो जैं फारना हाइट थर्मोमीटर खड़ी तूँ फारना हाइट स्केल खड़ी तूँ डिग्री फारना तो त अंदर सो जो को टेम्परेचर बीहो बी नाइंटी एट पॉइंट सिक्स डिग्री फारना नंबर थर्ड जेको आहे जेकॾहिं असां कैलविन थर्मामीटर खणी करे असां पंहिंजो बॉडी टैम्परेचर मापींदासीं डिग्री कैलविन में त उहो बीहंदो टे सौ ॾह डिग्री कैलविन हाणे अचूं था त इहे जेके मुख़्तलिफ़ थर्मामीटर्स आहिनि उन्हनि में असांजो बॉडी टैम्परेचर बि मेजरमेंट मुख़्तलिफ़ु थी अचे इहो मुख़्तलिफ़ु मेयरमेंट छो थी अचे सभिनी में सेम मेजरमेंट छाजे करे न आहे इन्हनि थर्मामीटर्स खे ॿियनि लफ़्ज़नि में चइबो आहे स्केल्स ऑफ टैम्परेचर या तव्हां चई सघो था थर्मोमीटर हाणे थर्मोमीटर्स खे मापण जे लाइ टे जेके आहिनि असां पढ़ी आयासीं पोइ हिते हिकिड़ो हुयो सेल्सियस ॿियो हुयो फारनाइट टियों हुयो कैलविन हाणे सेल्सियस में माप मट हुई नॉर्मल टैम्परेचर जी फारनाइट में मट हुई कैलविन में मट टैम्परेचर जी मेजरमेंट हुई असांजी बॉडी में हाणे चवंदो छाजे करे मट हुई हिन में जेका शुरूआती डिग्री आहे उहा थींदी ज़ीरो डिग्री सेल्सियस ऐं जेका आख़िरी डिग्री आहे में वधि घणा मापे सघे थो हंड्रेड डिग्री सेल्सियस हाणे इन हंड्रेड इक्वल पार्ट्स में विरिहायो वियो हंड्रेड इक्वल पार्ट्स में रो हर एक पार्ट के वन डिग्री चब चब वन डिग्री इच पार्ट पार्ट इज कॉल्ड वन डिग्री सेल्सियस में इच पार्ट इज कॉल्ड वन डिग्री फॉर ईच पार्ट इज कॉल्ड वन डिग्री केल्विन हाँ इनमें जो सेल्सियस है सेल्सियस की शुरुआत है जीरो डिग्री का ऐं ख़ात्मो आहे हंड्रेड डिग्री सेंटीग्रेड ते याने इन जे अंदरि असां जेकर मेजरमेंट कंदासीं सतटीह नॉर्मल टैम्परेचर हिन सेल्सियस जे अंदरि हाणे हुन बाद में था अचूं त फारनहाइट फारनाइट कहिड़े क़िस्म के थर्मामीटर आहे ऐं इन शुरूआति घणनि खां थींदी आहे फारनाइट जेका शुरूआत आहे थर्टी टू डिग्री फारनाइट खां शुरूआती ॿटीहनि खां थींदी आहे ख़ात्मो थींदो आहे सौ ॿारहं ते शुरूआती पॉइंट खे चइबो अथव फ्रीज़िंग पॉइंट कहिड़ी पॉइंट चइबो हीअ फ्रीज़िंग पॉइंट आहे माना जंहिं शइ ते काई शइ ॼमणु शुरू करे ऐं हीअ जेका मथां टॉप ते पॉइंट लिखूं था इहा छा आहे इहा बॉइलिंग पॉइंट तव्हां अगरि पुछियो वञे सेल्सियस में बॉइलिंग पॉइंट घणी हूंदी फ्रीज़िंग पॉइंट घणी हूंदी आहे तव्हां ॿुधाए ज़ीरो फ्रीज़िंग ऐं हंड्रेड बॉइलिंग पॉइंट थींदी फारनाइट में जेका फ्रीज़िंग पॉइंट आहे उहा थर्टी टू फ्रीज़िंग पॉइंट इज़ थर्टी टू बॉइलिंग पॉइंट टू हंड्रेड ट्वेल्व त विच में डिग्रीज़ घणियूं थियूं घणो फ़र्क़ु बीहंदो तव्हां छा कंदो ॿ सौ ॿारहं मां कट कयो ॿटीह त तव्हांजा टोटल पाट्स बीहंदा हिकु सौ असी हाणे वन हंड्रेड एटी वन हंड्रेड एटी डिग्रीज़ ताईं इहे टैम्परेचर मापे सघे थो यानी असांजी बॉडीअ जे अंदरु एतिरो टेम्परेचर कॾहिं कान थियो आहे पर हंड्रेड खां मथे बि असांजो टैम्परेचर मापे सघिजे थो हाणे जेको थर्मोमीटर आहे ॿियो बि नालो अथव इन खे क्लिनिक ते इस्तेमालु कयो वेंदो आहे डॉक्टर्स इस्तेमालु कंदा आहिनि जंहिं करे इन जो ॿियो नालो अथव क्लिनिकल क्लिनिकल थर्मोमीटर यानि अहिड़ो थर्मोमीटर जेको क्लिनिक ते डॉक्टर इस्तेमालु कंदा हुजनि उनजो नालो आहे ॿियो फारनहाइट इहो सुवालु ईंदो अथव त फारनहाइट स्केल खे फारनहाइट थर्मोमीटर खे ॿियनि लफ़्ज़नि में ॿियो नालो छा चयो वेंदो आहे या क्लीनिकल थर्मोमीटर में शुरूआती पॉइंट घणी हूंदी आहे फ्रीज़िंग ऐं बॉइलिंग घणी हूंदी आहे हाणे अचूं था कैलविन ते त केलविन थर्मोमीटर जी जेका शुरूआती पॉइंट आहे यानी जेका फ्रीज़िंग आहे उहा घणी हूंदी आहे उहा सौ टेहतरि केलविन हीअ छा इन फ्रीज़िंग पॉइंट आहे माना जंहिं जाइ ते काई थधो थियण जो शुरू कंदी आहे ऐं आख़िरी पॉइंट आहे जंहिंखे बॉइलिंग पॉइंट चइबी आहे उहा टे सौ टेहतरि हिते फ़र्कु नज़र थो अचे ॿ सौ टेहतरि ऐं टे सौ टेहतरि में सौ जो फ़र्क़ु आहे यानी टे ट्रे सौ टेहतरि मां तव्हां कट सौ टोटल डिग्रीज़ मिली सौ जो 100 सौ डिग्री याने हर पार्ट खे पोइ तव्हां छा चवंदव हर पार्ट खे तव्हां चवंदव वन डिग्री कैलवन ऐं हिन में हर पार्ड खे तव्हां छा चवंदव वन डिग्री फारनहाइट हिन में वन डिग्री सेल्सियस हिन में कुल पार्ट्स घणा थिया हंड्रेड याने ॿ सौ टेहतरि ताईं हाणे हिन जो नॉर्मल टैम्परेचर मेजरमेंट असां कंदासीं में हिन थर्मामीटर सां त टे सौ ॾह बीहंदो असांजी बॉडीअ जो टैम्परेचर नॉर्मल हिन में त इहो बीहंदो अठानवे पॉइंट छह डिग्री फॉर नाइट जेकॾहिं हिन बॉडी टैम्परेचर नॉर्मल मां पींदा हुआसीं डिग्री सेंटीग्रेड बीहंदो इहो फ़र्क़ु आहे मुख़्तलिफ़ थर्मामीटर्स में ऐं हिन जो एमसीक्यूस बि ईंदो आहे त असांजे बॉडी टैम्परेचर जे लाइ कहिड़ो यूज़ कयो इंसान जे बॉडी टेम्परेचर जे लाइ फॉर नाइट वारो यूज़ कयो छो त हिन डिग्रीज़ इलाही आहिनि हंड्रेड डिग्रीज़ टोटल ऐं हिन में बि टोटल हंड्रेड डिग्रीज़ आहिनि हिन में डिग्रीज़ हंड्रेड खां अबो आहिनि तंहिंजे करे ह्यूमन बॉडी टैम्परेचर एनिमल बॉडी टैम्परेचर मेयेजमेंट करण जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो